छत्तीसगढ़ के कोरिया जिला के पीडब्ल्यूडी विभाग के गजब कारनामा बतात हंव, जिहां महिला प्रसाधन बनाए गे रिहिस हे अउ ये प्रसाधन के इंजीनियरिंग, ठेकेदार अउ अधिकारी मन के चर्चा काफी होवत हे। आप मन ल बता देथन कि इहां बछरपुर तहसील ऑफिस म महिला प्रसाधन बनाना रहिस हे अउ ये प्रसाधन बन भी गे अउ बकायदा वॉशरूम एरिया म महिला प्रसाधन लिखाए भी हे। फेर ये वॉशरूम म यूरिनल लगाए बर भुला गे, मतलब जो प्रसाधन बने हे ओमा पुरुष यूरिनल लगाए गे हेवय। अब लोगन मन ह कंफ्यूज हे कि महिला प्रसाधन लिखाए बर तो लिखाए हे, अउ अंदर झांक के देखबो त पुरुष प्रसाधन के सामान लगा दे गे हे। अब ये वॉशरूम ला यूज करन त करन कइसे? मतलब जो काम बर सरकारी फंड मिले रहिस हे, वो काम भी नहीं हो पाइस, यहाँ तक के अधिकारी मन ह वो काम के सुध भी नहीं लिस, अउ आंय बांय काम करके ठेकेदार मन ह अपन बिल ला पास करा के पैसा ला भी झोंक लिस। अउ यही कारण अब अधिकारी मन ऊपर सवाल उठत हे कि ये वॉशरूम ला महिला बर बनाए गे रिहिस हे कि पुरुष मन बर, अउ एकर बिल पास करे ले पहिली निरीक्षण करे बर गे रिहिस हे कि नहीं गे रिहिस हे। ऐसे टाइप के अधिकारी मन ऊपर सवाल उठत हे। फिलहाल कोरिया म लोक निर्माण विभाग द्वारा ये अजूबा कारनामा ऊपर आप मन का विचार रखथव, तेला कमेंट में बताओ।